হ্যালো বন্ধুরা, আমি ট্রাভেল দেব আরজে। আমার প্রথম ভিডিওতে তোমাদের সবাইকে জানাই স্বাগত। তো আজকে আমি যাচ্ছিলাম উত্তরপাড়া, সেখানে এক কাকু কাকিমা থাকেন ওনাদের ফ্ল্যাটে। ওনাদেরকে সেখান থেকে আমি আনতে যাচ্ছিলাম। তো আমার ভিডিওটা দেখো, খুব ভালো লাগবে। এখন শ্রাবণী মাসের মেলা চলছে। তো এই রাস্তাটি শ্রাবণ মাসের প্রতি শনি, রবি ও সোমবার নো এন্ট্রি থাকে। আজকে সেরকম জলযাত্রী নেই বলে রাস্তাটি নো এন্ট্রি নেই, তাই আমি এই রাস্তাটি ধরে আজকে যাচ্ছি। আমি এখন বর্তমানে আছি মালিয়া পার্কের কাছে। অনেকেই হয়তো এই পার্কটির নাম শুনেছ। এখানে খুব ভালো মেলা বসে, অনেকেই হয়তো দেখেছ। यारा देया हत्था च आ तेरे ते पुलिस दे मैं धुआं देया हत्था विचों बाहर नी हिलना नी औखे ही हल्लू गोरीए जट सिद्धा ही चलदा ए देख आओ जट जिवें चलदा ए आई चलू गोरीए जट सिद्धा ही चलदा ए देख जट जिवें चलदा ए आई चलू गोरीए जट सिद्धा ही चलदा ए देख। আমি এখন নালিকুল রেলগেটের কাছে আটকে আছি। তো এখানে একটি ওভারব্রিজ হচ্ছে। সেই ওভারব্রিজটি কিছু দিনের জন্য বন্ধ ছিল, এখন আবার পুনরায় কাজ চালু হয়েছে। ওভারব্রিজটি চালু হয়ে গেলে প্রত্যেকটা মানুষের খুবই সুবিধা হবে। দেখতেই পাচ্ছ ট্রেন যাচ্ছে বন্ধুরা। जो अड़दे सी बिल्लो हवा फड़दे सी बिल्लो सिर चढ़दे सी पेपरां ते छापते आ तेरी शायद टक्किया में फिरदा है कि अगरारियां दा पट्टियां तू पट्टुआ तेरे लक जिड्डा डोला दस पाऊ किथे रोला डब नाल काला बोला एक टकुआ वे गिफ्टां दे विच चीज़ां चकवीआं कल दे आए तानी गड्डी चलनी मैं आए तानी गड्डी चलनी तू जिवें चलदे आए तानी गड्डी चलनी এখন আমি আছি কামারকুণ্ডু ফ্লাইওভারের কাছে। এই ফ্লাইওভারটি বেশ কিছুদিন হলো চালু হয়েছে। ফ্লাইওভারটি হওয়ার ফলে প্রত্যেকটা মানুষের খুবই সুবিধা হয়েছে, বিশেষ করে গাড়িওয়ালাদের জন্য। না হলে এখানে রেলগেট পড়লে অনেক সময়ের জন্য প্রতিটা মানুষকে দাঁড়িয়ে থাকতে হতো। ফ্লাইওভারটি হওয়ার জন্য প্রত্যেকটা মানুষের খুবই সুবিধা হয়েছে। ফ্লাইওভারটি দেখো অনেকটাই বড় বন্ধুরা। ਪਹਿਲੀ ਚੀਜ਼ ਵੈਲੀਆਂ ਆਲੀ ਹੀ ਕੱਲੂ ਗੋਰੀਏ ਜੱਟ ਸਿੱਧਾ ਹੀ ਚੱਲਦਾ ਏ ਦੇਖ ਆਓ ਜੱਟ ਜਿਵੇਂ ਚੱਲਦਾ ਏ ਆਈ ਚੱਲੂ ਗੋਰੀਏ ਜੱਟ ਸਿੱਧਾ ਹੀ ਚੱਲਦਾ ਏ ਦੇਖ ਜੱਟ ਜਿਵੇਂ ਚੱਲਦਾ ਏ ਆਈ ਚੱਲੂ ਗੋਰੀਏ ਜੱਟ ਸਿੱਧਾ ਹੀ ਚੱਲਦਾ ਏ ਦੇਖ। এখন সিঙ্গুর রতনপুর ব্রিজের উপর আছি। এখান থেকে আমি দুর্গাপুর হাইওয়ে এক্সপ্রেসওয়েটা ধরবো। दिसते मी भारी जणू अप्सरा में खास नखरे वाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी पागल करते तुझे मोरनीशी चाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ
क्लोज आता वाईट मान वरती ओके राईट फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण ताईट मस्त खुशी मध्ये बायको माझी करीन पिलो फाईट माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन सेलिब्रिटी तू मी तुझा पिये बनून राहीन येणार सेल्फी साठी क्राऊड मला फील होणार प्राऊड जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाईन करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट राजा होणार मी इन्स्टाची स्टार हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ किती मी क्यूट किती गोड किती छान दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ आता माझी सिंपल नसले जरी डिंपल हिरोईन दिसते मी हिरोईन थोडे दिवस थांब अशी लाईन लागेल लांब मी पण बनूनच दाखवीन हिरोईन माझी चाशनी तू माझी खास मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोलेलो किस मी ती बोली आज नाही बनू नको म्हणे इम्रान हाशमी माथ्याची टिकली पैंजण बांगडी हिऱ्याची अंगठी मारुती कारवी चांदीचं कंगण सोन्याचं गंटन करीन गिफ्ट हा करत मजाकनी पुरी करीन तुझी हर एक विश नको करू शंका ना सवाल हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ सुन मेरी शहजादी मैं हूँ तेरा शहजादा बाहों में लेके तुझे मैं करता हूँ वादा सुन मेरी शहजादी मैं हूँ तेरा शहजादा बाहों में लेके तुझे तमन्ना मेरी मैं खाके कसम तेरी करता हूँ इकरार मर भी गया तो मैं तुझे करता रहूँगा प्यार सातों जन्म में तेरे साथ रहूँगा यार এখন আছি ডানকুনি টোল ট্যাক্সের কাছে তো এখানে একটু জাম পড়ে গেছে বন্ধুরা प्यार करूं कितना कर दूंगा तुझे पागल चाहूंगा सनम इतना एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना कर दूंगा तुझे पागल चाहूंगा सनम इतना दामन ना कभी छूटे तोड़े ना कभी टूटे जो रिश्ता जुड़े
एक बार, सातों जन्म में तेरे साथ रहूंगा यार। मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। सातों जन्म में तेरे साथ रहूंगा यार। मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। হাই রোডে জাম থাকার জন্য আমি বাঁ দিক থেকে একটি রাস্তা ধরে নিয়েছি, যেটা সোজা এসে পাটডানগুনিতে এসে উঠছে। ਫਿਰਦਾ ਈ ਨੱਤ ਬੰਦੇ ਕੁੱਟਦਾ ਨਜਾਇਜ਼ ਵੇ ਤੂੰ ਐਵੇਂ ਬਦਮਾਸ਼ੀਆਂ ਖਿਲਾਰਦਾ। ਹੱਥ ਨੀ ਤੂੰ ਆਉਂਦਾ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੀ ਪੁਲਿਸ ਦੇ ਵੇ ਨੋਟ ਜਾਂ ਨੰਬਰ ਤੇਰੀ ਕਾਰ ਦਾ। ਰੌਲਿਆਂ 'ਚ ਵੜਦਾ ਏ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਟਲਦਾ ਏ ਆਇਂਦਾ ਨੀ ਗੱਡੀ ਚੱਲੇ। এখন আমি দিল্লি রোডে আছি। দিল্লি রোড থেকে কিছুটা যাওয়ার পর আমি উত্তরপাড়া রাস্তাটা ধরবো। দেখতেই পাচ্ছ বন্ধুরা, রাস্তাটা পুরো ফাঁকা। ਨੀ ਤੂੰ ਜਿਵੇਂ ਚੱਲਦਾ ਏ ਆਇਂਦਾ ਨੀ ਗੱਡੀ ਚੱਲਣੀ ਵੇ। ਹਾਂ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਰੇਂਜ 'ਚ ਡਿਜ਼ਾਈਨਰ ਨੇ ਲੋਈਆਂ ਲੈ ਕੇ ਬੈਠੇ ਆ ਬਠਿੰਡੇ ਵਾਲੇ ਯਾਰ ਨੀ। ਯਾਰਾਂ ਦੇ ਹੱਥਾਂ 'ਚ ਆ ਤੇਰੇ ਤੇ ਪੁਲਿਸ ਦੇ ਮੈਂ ਦੋਵਾਂ ਦੇ ਹੱਥਾਂ ਵਿੱਚੋਂ ਬਾਹਰ ਨੀ। ਹਿੱਲਣਾ ਨੀ ਔਖਾ ਹੀ ਹੱਲੂ ਗੋਰੀਏ ਜੱਟ ਸਿੱਧਾ ਹੀ। 2 minutes later. ਆਓ ਜੱਟ ਜਿਵੇਂ ਚੱਲਦਾ ਏ ਆਈ ਚੱਲੂ ਗੋਰੀਏ ਜੱਟ ਸਿੱਧਾ ਹੀ ਚੱਲ। ये भगवान क्या जुल्म है। ਜੱਟ ਜਿਵੇਂ ਚੱਲਦਾ। দেখতেই পাচ্ছ বন্ধুরা, এখানে এসে আবার জামে পড়ে গেলাম। তো আজকের ভিডিও এই পর্যন্তই। লাইক, শেয়ার অ্যান্ড সাবস্ক্রাইব করে দিও।